नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते जेकर एह् गल्ल करां हुनै दी अपडेट दी, ते अपडेट ऐ जेह्ड़ी ओह् शिक्षा सरबंधी ऐ, पढ़ाई लखाई थमां जुड़े दी ऐ, ते ओह्दे पर गै तुं'दे कन्नै गल्लबात करने गित्तै अ'ऊं इस लाइव सैशन च हाजिर आं। तुसें सारें किश टैम सिर पैह्लें 2022 दी शिक्षा नीति दे बारे सुनेआ होना, ते हून इसी लागू करने दे बड़े सारे प्रपोजल बी आवा करदे हे। ते जेकर एह् गल्ल करचो जम्मू कश्मीर दी, ते जम्मू कश्मीर च आने आह्ला हून जेह्ड़ा एह् अकादमिक जेह्ड़ा सत्र होग, यानी कि जिसी एकेडमिक करियर गलांदे न, एकेडमिक जेह्ड़ा ईयर गलांदे न, ओह्दी शुरुआत ऐ जेह्ड़ी इस बेल्लै 2020 दे तैह्त होग, यानी कि 2022 ते 23 दा जेह्ड़ा अकादमिक जेह्ड़ा सत्र होग, ओह्दे च कुतै ना कुतै पढ़ाई लिखाई च, शिक्षा नीति च बदलाव जेह्ड़े न, ओह् कालजें च बड्डे स्तर पर होने जा करदे न। ते ओह् केह् बदलाव न, तुं'दे नेड़े रक्खने दा प्रयास करां कि केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च इस बेल्लै 2022 ते 2023 दा जेह्ड़ा अकादमिक जेह्ड़ा सत्र ऐ, ओह्दे च राश्ट्री शिक्षा नीति 2020 दे तैह्त पढ़ाई लिखाई जेह्ड़ी ऐ, ओह् शुरू करने दी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् गलाई दित्ती गेदी ऐ। ते एह्दी त्यारी बी जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी जोरें शोरें कन्नै होआ करदी ऐ। ते इस्सै दे परैंत हून जेह्ड़े विद्यार्थी न, उ'नेंगी हर विशे दा जेह्ड़ा ऐ, ओह् ज्ञान होग। पैह्लें इ'यां होंदा हा कि जेह्ड़ा आर्ट्स आह्ला होंदा हा, ओह् आर्ट्स दे सब्जैक्ट पढ़दा हा, साइंस आह्ला साइंस दे पढ़दा हा। ते इस चाल्ली कन्नै बक्ख-बक्ख जेह्ड़े सब्जैक्ट हे, ओह्दा गै ज्ञान तुसें गी थ्होंदा हा। लेकिन हून ऐसा नेईं होग। हून एह्दे च जेह्ड़ा बदलाव ऐ, ओह् एह् ऐ कि साइंस आह्ले गी आर्ट्स दा ज्ञान जिसलै नेईं होंदा हा, ते आर्ट्स आह्ले गी साइंस दा निं पता होंदा हा, ते हून इस शिक्षा नीति दे तैह्त हर इक विद्यार्थी गी मते शा मते जेह्ड़े विशे ऐ, ओह् चुनने दा बी इक मौका थ्होग, ते ओह् हर इक विशे गी पढ़ने च अपनी दिलचस्पी ऐ जेह्ड़ी, ओह् दस्सी सकदा ऐ, ते हर विशे दा ज्ञान ऐ जेह्ड़ा, ओह् लेई सकदा ऐ। यानी कि हून जेह्ड़ा शिक्षा दा स्तर ऐ, ओह् बिल्कुल बन्नियै निं रक्खे दा, उसी खु'ल्ली हवा च, ताकि हर इक जेह्ड़ा स्टूडेंट ऐ, हर इक जेह्ड़ा विद्यार्थी ऐ, ओह् उसी ग्रैह्ण करी सकै। एह्दे कन्नै गै इस सिस्टम च भारी बदलाव गित्तै उच्च शिक्षा विभाग हून त्यार होई चुके दा ऐ। डिग्री कालजें दी गल्ल करां ते उत्थै अंडर ग्रेजुएट दाखलें दी जेह्ड़ी शुरुआत ऐ, ओह् तुस सारे जानदे ओ, 12मीं दे रिजल्ट दे परैंत गै शुरू करी दित्ती गेदी ऐ। ते क्लस्टर विश्वविद्यालय जम्मू ते जम्मू विश्वविद्यालय दे बिच एह् जेह्ड़ी अधिसूचना ऐ, एह् राश्ट्री शिक्षा नीति दे कालजें दे तैह्त ग्रेजुएट दे दाखले दे आवेदन जेह्ड़े इस बेल्लै मंगे जा करदे न। ते यानी कि इस चीज़ दी शुरुआत होई चुकी दी ऐ, क्योंकि 12मीं दे रिजल्ट दे बाद बड़े सारे जेह्ड़े स्टूडेंट्स न, ओह् दाखला लैने आस्तै कालजें च आवेदन ऐ जेह्ड़े, फार्म शार्म जेह्ड़े न, ओह् भरा करदे न। इस्सै दे तैह्त, इस पूरी नीति दे तैह्त बक्ख-बक्ख विशें दा बक्ख-बक्ख पाठ्यक्रम, जिसी सिलेबस गलांदे न, ओह् बी त्यार कीता जा दा ऐ। 50% कोला बद्ध जेह्ड़े सब्जैक्ट होने, ओह्दा पाठ्यक्रम जेह्ड़ा, यानी कि ओह्दा जेह्ड़ा सिलेबस ऐ, ओह् त्यार होई चुके दा ऐ। गल्ल करचो जेकर एह् क्लस्टर विश्वविद्यालय दी, ते ओह्दे अधीन आने आह्ले जम्मू शैह्र दे पंज कालज न, जेह्दे च साइंस कालज ऐ, मौलाना आज़ाद मैमोरियल कालज ऐ, कामर्स कालज ऐ, महिला कालज गांधीनगर ऐ, गौरमेंट कालज ऑफ एजुकेशन जम्मू शामिल ऐ। जम्मू विश्वविद्यालय दे अधीन आने आह्ले जेह्ड़े जम्मू संभाग दे डिग्री कालज न, ओह् सारे आंदे न। ते राश्ट्री शिक्षा नीति दे तैह्त जेह्ड़ी 2020 दी ऐ, ओह्दे तैह्त अंडर ग्रेजुएट दे पैह्ले समैस्टर च दाखिले गित्तै जेह्ड़ा हर विद्यार्थी ऐ, ओह् उसी इक मेजर सब्जैक्ट जेह्ड़ा, मेजर विशे जेह्ड़ा, ओह् जरूर चुनना होग। इक माइनर विशे चुनना होग, मतलब हून चाइस होई दी ऐ, तुं'दे कोल इक चाइस ऐ, तुस इक मेजर सब्जैक्ट लेई सकदे ओ ते इक जेह्ड़ा ऐ माइनर सब्जैक्ट लेई सकदे ओ। ते इक जेह्ड़ा विशयक जेह्ड़ा तुसेंगी चुनना ऐ, ओह् इक लैंग्वेज सरबंधी होना चाहिदा, यानी कि भाशा थमां सरबंधित ऐ जेह्ड़ा होना चाहिदा। दिक्खो किन्नी अच्छी गल्ल ऐ, बच्चे जेह्ड़े इक वक्त कोला बाद जाइयै स्पैशलाइजेशन जेह्ड़ी कुसै ना कुसै भाशा च करदे न, हून उ'नेंगी कालजें च गै एह् मौका जेह्ड़ा थ्होआ करदा ऐ। ते इक काफी अच्छा प्रपोजल ऐ। मिगी लगदा ऐ कि एह्दे कन्नै बच्चें दे जेह्ड़े ज्ञान चक्षु न, ओह् बी खु'ल्लने न, ते कुतै ना कुतै उं'दी शिक्षा दा जेह्ड़ा स्तर ऐ, ओह् बी उच्चे दर दा होई जाना। डिग्री कालजें दी जेकर गल्ल करचै, ते उत्थै बी बड़े सारे बच्चे जेह्ड़े इस बेल्लै जमावड़ा लग्गे दा ऐ। ते इक भाशा दा विशे चुनने दे परैंत वैल्यू एडिड विशे बी चुनना होग, जेह्दे च तुं'दी वैल्यूज होन, जेह्दे तैह्त गै कि तुस किस चाल्ली, जि'यां जे अस समाज च रौह्ने, समाज च रैह्ने आस्तै किस चाल्ली दी वैल्यूज दा उपयोग करना चाहिदा, केह्ड़ी वैल्यूज तुं'दे कोल होनी चाहिदी, ऐसे विशे पर बी ध्यान जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता जाग। मेजर ते माइनर विशे अग्गें समैस्टर च जेह्ड़े न ओह् अगले समैस्टर तक चलङन, फिर 3 साल्लें परैंत डिग्री गी सामान्य डिग्री दा दर्जा मिली जाग। 3 साल्लें दे परैंत 7.5 सीजीपीए आह्ले स्टूडेंटें गी आनर्स डिग्री आस्तै चौथे साल च प्रवेश देई दित्ता जाग ते आनर्स डिग्री प्राप्त करने आह्लें गी विशेष तौर पर उं'दी जेह्ड़ी डिग्री ऐ थमाई दित्ती जाग। इस पूरे मसौदे बारै विद्यार्थियें गी जागरूक करने गित्तै इक स्पैशल अभियान बी चलाने दी शुरुआत करी दित्ती गेई ऐ। मीडिया दे माध्यम कन्नै अ'ऊं बी तुं'दे कन्नै एह् चीज सांझा करने दी कोशट करा करनी ते पूरी उम्मीद बी रक्खा करनी कि तुसें गी इस बारै जेह्ड़ी ऐ समझ ऐ ओह् बी आ करदी होग। ते जे तुस नेईं समझी सकगे ते कोई गल्ल निं, तुस साढ़े कन्नै मलाटी करी सकदे ओ, तुस साढ़े कन्नै सानूं काल करी सकदे ओ। नंबर ऐ 9797675190 ते एह्दे पर काल करियै अस तुं'दे कन्नै गल्लबात करियै तुसें गी इस विशे बारै जानकारी देने दा पूरा पूरा प्रयास करगे। एह्दे परैंत गै जम्मू विश्वविद्यालय दे अधीन आने आह्ले जेह्ड़े डिग्री कालज न, उं'दे च बी कुतै ना कुतै आवेदन फार्म भरने दी जेह्ड़ी प्रक्रिया ऐ, ओह्दी शुरुआत जेह्ड़ी, जि'यां में पैह्लें बी सनाया, शुरू होई चुकी दी ऐ, क्योंकि 12मीं दा रिजल्ट आंदे गै बच्चे जेह्ड़े ऐ कालजें दा रुख करना शुरू करी चुके दे न। ते बिना लेट फीस दे अगस्त तक्कर आवेदन ऐ जेह्ड़ा ओह् दित्ता जाई सकदा ऐ ते उत्थै गै 22 अगस्त थमां लेइयै 31 अगस्त तक 320 रपेऽ दी लेट फीस दा आवेदन ऐ जेह्ड़ा ओह् बी दस्सी दित्ता गेदा ऐ। ते लेट फीस कैसी भरनी तुसें, कैह्ली तुसें 320 रपेऽ जेह्ड़े ऐ ओह् ना ना करदे देने न, ते समें रौंह्दे गै अपनी जेह्ड़ी एडमिशन ऐ जेह्ड़ियां ओह् जरूर कराओ। ते इस नमीं पालसी दे अधीन आने आह्ले जेह्ड़े जेह्ड़े विशे न उं'दे च बी रुचि रक्खियै तुस मते शा मता जेह्ड़ा ज्ञान ऐ ओह् जरूर हासल करो। कोश्ट दिक्खो बड़ी अच्छी ऐ, इस कोश्ट गी कामयाब करने च साढ़े जिन्ने बी विद्यार्थी न उं'दा इक बड़ा बड्डा योगदान होई सकदा, माऊ बब्बै दा योगदान होई सकदा, क्योंकि जे ओह् इस गल्ल गी समझी सकन ते फ्ही गै ओह् अपने बच्चें गी इस बारै जेह्ड़ी जानकारी ऐ ओह् देई सकन। बाकी साढ़े कोला जिन्नी कोश्ट होग अस तुं'दे समक्ष हर इक अपडेट रखदे रौह्गे। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै बने दे र'वो। तुसें गी एह् वीडियो किस चाल्ली दी लगी कमेंट करियै जरूर दस्सो ते नमीं शिक्षा नीति बारै तुस केह् सोचदे ओ जरूर कमेंट करियै दस्सेओ। जै डुग्गर, जै मां बोली।